अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं आहियां अली हसन अब्बासी। किताब आहे बेतरतीब ज़िंदगियूं। मौज़ू कहाणियूं। कहाणीकार मुख़्तार चन्नू। छापो पहिरियों डिसंबर 2025 ईस्वी। छपाईंदड़ चांड्रोकी पब्लिकेशन, वाही बांदी। 144 सिफ़नि जो ही किताब, जंहिंमें 21 कहाणियूं ॾिनल आहिनि, ख़ूबसूरत पके जिल्द सां, जंहिंजे मोड़ में किताब जो नालो ॾिनल आहे ऐं पछाड़ीअ में कहाणीकार जे फ़न ते मुख़्तसिर राय। मुख़्तियार चन्नू हूअं त कॉलेज में प्रोफेसर आहे, जंहिं सबबु खेसि केतिरनि ई समाजी मसइलनि सां मुंहुं ॾियणो पवे थो, पर संदसि हिकु ग़ैर मामूली कहाणीकार हुजण वारो रुतबो खेसि अञा बि समाज ॾांहुं जवाबदार करे थो। उन करे ई हू समाज जे नब्ज़ ते हथु रखी समाजी बुराईअ जी न सिर्फ़ु निशानदेही करे थो, पर उन जो इलाज बि ॿुधाए थो। संदसि कहाणियूं समाज में मौजूदु कुदियूं रस्मूं, अन्याय, अहंज, बेरुखियूं, बेवाजिबियूं, दर्द ऐं पीड़ा खे बयानु कंदड़ कहाणियूं आहिनि, जिन खे हू हक़ीक़त निगारीअ वारे लाड़े तहत ॾाढो पुरअसर अंदाज़ में बयानु करे थो। किथे संदसि अंदाज़ बयानिया आहे त किथे हू डायलॉग जो सहारो वठे थो। असल में हू कहाणीअ में लाउड नथो थिए, जंहिंखे जज़्बाती अंदाज़ चइबो आहे। हू विच थरो आहे, मुफ़हम मिज़ाज, शांतीको, जीअं हू असुल ज़िंदगीअ में पाण बि आहे। न वरी हू मायूसीअ जे वर चढ़े थो। वटसि उमेद आहे त समाज हिकु ॾींहुं ज़रूरु सही वाट ते ईंदो। ॾुख दर्द मुस्तक़िल कोन्हनि, हू पुर उमेद आहे, जीअं संदसि अखियूं पुर उमेद रहंदियूं आहिनि। डॉक्टर इब्राहिम खरल। जिल्द जे कवर जे हाशिए ते हिकु ॿीर आहे। प्रोफेसर मुख़्तार चन्नू इल्म जी इबादत जो उहो परहेज़गार आलिम आहे, जंहिंजो सारो ॾींहुं कॉलेज में निसाबी इल्म सां ऐं रातियूं अदबी इल्म सां जुड़ियल आहिनि। हीउ जोदम गाफ़िल सोदम काफ़र जे रीत इल्म जे ईमान में गुज़ारे थो। ज़िंदगीअ जे वहिंवार में का घड़ी क़ज़ा थी त अदा ज़रूरु कंदो। वसी मुतालियो कंदड़ ही शख़्स मूंखे सरापा इल्मु लॻंदो आहे। हीअ इल्म जे महकदे जो भरियल जाम आहे, जेको कचहरियुनि ऐं कहाणियुनि में लफ़्ज़नि जे सुर्ख़ीअ जा सुरूर चाढ़े छॾे। लिखणनि में ॾांहुं रखंदड़ मुख़्तियार जे कहाणीअ में ज़िक्र कयल सर्दीअ जे जून जे काढ़े में पढ़िबो त जिस्म ॾकी वेंदो, ऐं जेकॾहिं गर्मीअ जे कयल ज़िक्र खे जनवरीअ जे जिन महीने में पढ़िबो त पघर वहाए कढंदो। या खणी हीअं चवां त संदसि कहाणीअ में कयल चंड जी चांड्राण जो ज़िक्र ऊंदा ई रातियुनि में पढ़िबो त कारियूं रातियूं मुनवर थी पवंदियूं, ऐं कंहिं छुड़वाग हसीना जे ज़ुल्फ़नि जहिड़ियुनि लहरुनि जे कयल ज़िक्र खे सिंधूअ जे ॿेट में पढ़िबो त ख़ाली सिंधू छोलियूं हणण बणिजी वेंदो। हा, मुख़्तियार जे कहाणियुनि में कमाल बि आहे त जमाल बि आहे, उहो पंहिंजी जॻह ते, पर हीअ कहाणियुनि जो मजमूओ बेतरतीब ज़िंदगियूं पढ़ंदे अव्हां खे सोचण ऐं फ़िक्र करण ते मजबूर कंदो। कादिर सोलंकी। कवर जे ॿिए हाशिए ते पोएं हाशिए ते हिकु ॿीर आहे। माना वारो मुख़्तियार चन्नू उहो कहाणीकार आहे जेको जदीद ऐं मयारी कहाणी लिखण जो हुनर ॼाणे थो, ऐं सुठी ॻाल्हि इहा बि आहे त मुख़्तियार चन्ने उन्हनि इशूज़ ते बि कहाणियूं लिखियूं आहिनि जेके इशूज़ आम कहाणीकार खे नज़र ई न आहिनि ईंदा। मुख़्तियार हिकु ढिघे अरसे खां ख़ामोशीअ सां कहाणियूं लिखंदो पियो अचे, पर किताब छपाइण जे हवाले सां घणो सुस्तु ई रहियो आहे। हीअ संदसि कहाणियुनि जो किताब बेतरतीब ज़िंदगियूं घणा साल अॻु अचणु घुरिजे हा, जेको हाणे 2025 ईस्वीअ जे पछाड़कनि ॾिहाड़नि में अची रहियो आहे। बहरकैफ़ देर आयो दुरुस्त आयो। मुख़्तियार जे हिन कहाणी किताब में जेतिरियूं बि कहाणियूं आहिनि उहे मुंहिंजूं दिलि जे अखियुनि सां पढ़ियल आहिनि, जिन जे आधार ते उहो लिखण चवण में आसानी पई थिए त मुख़्तियार चन्नू कहाणीअ जे किरदारनि सां खेॾणु ख़ूब ॼाणे थो। हिन हरू भरू बि कहाणीअ में ग़ैर वास्तेदार किरदार इन नाहिनि कया। मुख़्तियार चन्नू जूं कहाणियूं पढ़ण खां पोइ उहा राय ॾियण में दिली सुकून पियो मिले त ख़ैरपुर मां कहाणीअ जी तॾा वेड़ नाहे थी, जंहिंजो सबूत ही किताब बेतरतीब ज़िंदगियूं आहे। अरपना सिंध जे नाए जंहिंजे वजूद सां मुंहिंजी सुञाणप आहे।
बाबा साईं मोहम्मद परियल चन्ना मरहूम, अमर साइण, बचल ख़ातून मरहुमा, वॾे भाइरनि मंज़ूर हुसैन मरहूम, ख़ैर मोहम्मद मरहूम ऐं नंढे भाउ डॉक्टर क़ुर्बान गुल जीनाए। जीवन साथियाणी जमीला ऐं नियाणियुनि कनीज़ फ़ातिमा, नूर फ़ातिमा, मुस्कान फ़ातिमा ऐं फ़ातिमा जीनाए। कॉलेज जी उस्तादनि जे नुमाइंदा तंज़ीम सिंध प्रोफेसर्स एंड लेक्चरर्स एसोसिएशन जे अॻुवाणनि प्रोफेसर मोहम्मद अयूब मरी, प्रोफेसर सैयद ग़ुलाम असगर शाह, प्रोफेसर अल्ताफ़ हुसैन खोड़े, प्रोफेसर मुश्ताक फुलपोटे, प्रोफेसर लाल बख्श सोहू ऐं प्रोफेसर क़ुर्बान अली बोज़ार जन जे साथ में घणो सिखियो। इदारे पारां जेसी ताईं मौज़ूअनि जी ॻाल्हि आहे त मौज़ू हर कहाणीअ जा जुदा जुदा थींदा आहिनि। हर कहाणीअ जो रंग ऐं उन जो स्टाइल बि अलॻि अलॻि हूंदो आहे। के कहाणियूं पंहिंजे जोहर में हूंदियूं ई कहाणियूं आहिनि ऐं के मिड़ई पननि जे पूराव लाइ लिखियूं वेंदियूं आहिनि। कहाणी उहा वज़नाइती ऐं मुनफ़रिद सॾिबी जेका पढ़ंदड़नि जे अखियुनि ऐं ज़हन खे के पल पंहिंजी कैफ़ियत में तरसाए छॾे। प्रोफेसर मुख़्तियार चने जे कहाणियुनि में उहा इनफ़रादियत मौजूदु आहे जो चङो भलो पढ़ंदड़ हरू भरू संदसि कहाणियुनि जे प्लाट मौज़ूअनि ऐं अंदाज़ खां अखियूं कोन चुराईंदो। पढ़ंदड़ ज़हनी तौरु ज़रूरु इहो सोचण ते मजबूर थींदो त हीअ मुंहिंजे घर, ॻोठ या शहर जी कहाणी आहे। गुरबत, पछताव, पीड़ा ऐं यतीमीअ जो दर्द हिन कहाणी किताब बेतरतीब ज़िंदगियूं में ईअं ई शामिलु आहे जीअं माण्हूअ जी रोज़मरह ज़िंदगीअ में ॾुख ऐं ॾचा। मुख़्तियार चने जी कहाणियुनि जा जहिड़ा उनवान मुनफ़रिद ऐं अणछुअल आहिनि, तहिड़ा संदसि मौज़ूअनि बि हर रोज़ु अखियुनि अॻियां थींदड़ लकान जी पासदारी कंदड़ महसूसु थियनि था। चांडोकी पब्लिकेशन पारां संदसि पहिरियों कहाणी किताब बेतरतीब ज़िंदगियूं छापींदे तमामु घणी ख़ुशी महसूसु थी रही आहे त हिकु मुनफ़रिद किताब असां ऐं तव्हां जे हथनि ऐं अखियुनि जे रूबरू आहे। मूंखे उमेदु आहे त हिन किताब में शामिलु कहाणियूं अव्हां खे पंहिंजूं कहाणियूं ऐं कथाऊं महसूसु थींदियूं। असीर इम्तियाज़, मुहाग, नसीम खरल जी कहाणीअ जो तसलसुल, मुख़्तियार चने जी कहाणी। कहाणी कंहिं वाक़िए, हादसे, लका या रूनुमा थियल हक़ीक़त जो ख़याली इज़हार आहे जेको कहाणीकार पंहिंजे तसवुर जे आधार ते लिखत में करे थो। कहाणीकार जॾहिं हिकु कहाणी लिखे थो त हू उन कहाणीअ जे लाइ हिकु अलॻि दुनिया जोड़ींदो आहे जंहिंमें कई किरदार हूंदा आहिनि। उन्हनि किरदारनि जी घुरिजाहर पंहिंजी ॿोली हूंदी आहे। उन्हनि किरदारनि जो उथणु वेहणु, तौर तरीक़ा, रुसणु परचणु, प्यार मुहबत ऐं संदन सुभाउ ऐं ॿियो बि घणो कुझु कहाणीअ में मौजूदु हूंदो आहे। अहिड़ीअ रीति कहाणीकार जी हिकु अहिड़ी दुनिया थी पवंदी आहे जंहिंमें घणो करे सभु किरदार कहाणीकार जे चए आखे में हूंदा आहिनि। हू पंहिंजे मर्ज़ीअ सां किरदारनि खां कमु वठंदो आहे। हिकु बहितरीनु कहाणीकार जे साम्हूं ॿ ॻाल्हियूं ॾाढियूं अहम हूंदियूं आहिनि। हिकु समाजी हक़ीक़त निगारी, यानी हू कहाणीअ में उहो कुझु ॾिए जेको कुझु समाज में थी गुज़रियो हुजे या थी रहियो हुजे, ऐं ॿी अहम ॻाल्हि उहा आहे त हू पंहिंजे कहाणीअ में उहो कुझु ॾिए जेको कुझु हू समाज में ॾिसणु चाहे थो। सिंधी कहाणीअ जो वॾो हिसो समाज जे उन हक़ीक़त जे बयान में मिले थो जेको कुझु समाज में थी गुज़रियो आहे या थी रहियो आहे। तमामु घटि कहाणीकार पंहिंजे कहाणीअ में समाज खे पंहिंजे आदर्शनि आधार जोड़े सघिया आहिनि। हक़ीक़ी माना में समाज खे अहिड़नि कहाणीकारनि जी ज़रूरत आहे जेके समाज खे आदर्शहार जोड़ीनि था। ईअं बि न आहे त हू कहाणीअ में अहिड़ो समाज पेश कनि जंहिंखे पढ़ण सां ओपराइप जो अहसासु थिए। कहाणीअ जो हक़ीक़त सां तालुक़ु तमामु घणो ज़रूरी आहे। मुख़्तियार चन्नू नसीम खरल जो पाड़ेसरी आहे। नसीम खरल गंबड़ जे भरिसां रहंदो हो त मुख़्तियार चन्नू गंबड़ खां थोरो विथीरको दराज़नि खां थी राणीपुर जे भरिसां गॾेजीअ में रहे थो। पेशे जे लिहाज़ खां प्रोफेसर आहे। निज ॿहिराड़ियुनि में रहण सबबि हू पंहिंजी शख़्सियत में निज निबार सिंधी आहे, जंहिंजी शख़्सियत कंहिं बि मसनूई मिलावट खां परे आहे। पढ़ियल लिखियल ऐं सियासी तौर ते बाशऊर ख़ानदान सां तालुक़ु रखण सबबि हिन वटि हिकु इल्मी, अदबी ऐं सियासी बसीरत आहे।
पर हू पंहिंजे सियासी शऊर या सियासी वाबस्तगीअ खे पंहिंजे कहाणीअ ते असर अंदाज़ थियणु नथो ॾिए। हूअं बि कहाणीकार खे हमेशह अणधुरियो थी लिखणु घुरिजे। हिन खे कंहिं बि नज़रिए, ॻाल्हि, जज़्बे, मज़हब, रिश्ते, नाते या फ़िक्र जी न तबलीग करणु घुरिजे, न बेजा तारीफ़ करणु घुरिजे, न ई बेजा नुक्ताचीनी करणु घुरिजे, ऐं न ई वरी कंहिंजो पासो वठणु घुरिजे। कंहिं दुर सां शिदत जो वास्तो ऐं लाॻापो न सिर्फ़ु कहाणीअ जे मौज़ूअ खे छियो रसाए सघे थो, पर ईअं करण सां कहाणीअ जा फ़िक्री पहलू पिणु धिकिजी पवंदा। Apparently, a short story does not sell advertising and the way the cooking magazines sell shortenings, women's magazines sell clothing, men's magazine sell fishing rods, and that is the delimit for all those talented writers scribbling happily regardless. यानी कहाणी का शइ खपाइण जो इश्तिहार न आहे। जीअं रध पचा जा रिसाला तरकीबूं छापींदा आहिनि, औरतुनि जा रिसाला कपिड़नि जी मार्केटिंग कंदा आहिनि, मर्दनि जा रिसाला मच्छियूं फासाइण वारनि कुंडियुनि जा इश्तिहार हलाईंदा आहिनि। अहिड़ीअ तरह कामयाबु कहाणीकार हमेशह पाण खे जज़्बातियत ऐं नारेबाज़ीअ या स्लोगन जे वहकिरे खां बचाईंदा आहिनि। मुख़्तियार चन्नी जूं कहाणियूं समाजी हक़ीक़त जो अहिड़ो रूप आहिनि जेको न त ओपिरो लॻे थो, न ई वरी उन में कंहिं क़िस्म जी तबलीग आहे, ऐं न ई वरी बेजा तनक़ीद आहे। हू पंहिंजियुनि कहाणियुनि में समाज जो सचो चहिरो पेश करण सां गॾु अणलखाइते अंदाज़ में पंहिंजो आदर्शी समाज पिणु आणे वञे थो, जंहिंजी अॼु ज़रूरत आहे। मुख़्तियार साहिब जे कहाणियुनि जे हिन किताब में कुल 19 कहाणियूं आहिनि, जिन में एजेंडा, बेवसीअ जो ॻोढ़ो, बेतरतीब ज़िंदगियूं, भरम जो मौत, परदे पोयां, परताब, पन्नू, हवेलीअ जो दर, हाणे अव्हां खे इहो ई मिलंदो, देव, शलवार, ग़िज़ा कान थींदी, ॻोढ़नि ॻाल्हायो, लहंदड़ सिज जो मंज़र, मुमल, नामर्द, नंग, यादुनि जी इंडलठ जा विखरियल रंग ऐं अधूरो माण्हू शामिल आहिनि। मुख़्तियार चने जूं अक्सर कहाणियूं पंहिंजी पर में समाज कीअं हुजणु घुरिजे वारे फ़िक्र ते लिखियल आहिनि। कुझु कहाणियुनि मां टुकड़ा हिते ॾिजनि था। तव्हां समेत सभिनी टीवी चैनलनि ते ग़ैर मयारी शाइरी ऐं ड्रामा हलनि था। धाड़ियल ड्रामनि जो हीरो कयो था, छोकिरियुनि जी भॼी शादीअ खे मोहबत जो रंग ॾियो था, वॾेरे सरदार ऐं पीर खे एक्सपोज़ कयो था, जेको सिंध जी वहदत, ख़ुशी ऐं ख़ुशहालीअ जो दुश्मन आहे। औरत खे शोपीस करे पेश करियो था, उहो बि इंसान आहे, उन जा असां जेतिरा ई हक़ आहिनि, जंहिंसां माहौल में फ्रस्ट्रेशन पैदा थिए थी, बिगाड़ अचे थो। असांजा ॿार कलम किताब बदिरां चोर धाड़ेल जी रांदि खेॾनि था। कहाणी पन्नू। कहाणी पन्नू ग़ैर मयारी अदब जे फ़रोग़ ते लिखियलु आहे, जंहिंमें कुझु दोस्त अहिड़े अदब ते बहस कनि था ऐं हिकु किरदारु अली मोहम्मद उर्फ़ अली मयारी ड्रामो लिखी टीवी स्टेशन ते खणी वञे थो। हू दलीलनि सां प्रोड्यूसर सां ॻाल्हाए थो ऐं खेसि मयारी ड्रामनि खे अॻिते आणण जी गुज़ारिश करे थो ऐं खेसि मयारी ड्रामा ॾिए थो। पर कुझु ॾींहंनि खां पोइ जॾहिं हू वरी टीवी स्टेशन ते वञे थो त संदसि लिखियल मयारी ड्रामनि वारा पन्ना चणनि खपाइण वारे वटि मिलनि था। कुझु ॾींहंनि खां पोइ ॻोठु वञण खां अॻु हिकु प्रोड्यूसर सां मिलण लाइ टीवी स्टेशन आयुसि। पटीवाले मुलाक़ात खां माज़रत करे इंतज़ार लाइ चयो। काफ़ी वक़्तु गुज़री वियो, बुख अची पासा वरिता। मुलाक़ात जे इंतज़ार जे करे होटल ते बि न पिए वियुसि। पेट झल लाइ चणनि वारे खां चणा वठी खाइण खां पोइ पने सां हथ उघण वारो ई हुयुसि त पंहिंजे अखरनि ते नज़र पई। ज़मीन पेरनि नठां निकिरी वई। प्रोड्यूसर खे ॾिनल मयारी ड्रामनि वारा पना मुंहिंजे हथ में हुआ। हिन हिकु ई कहाणीअ जो हिकु हिसो समाज खे कीअं हुजणु घुरिजे वारे फ़िक्र ते आहे, त ॿियो हिसो यानी क्लाइमेक्स समाज कीअं आहे वारे हक़ीक़त जी चिटी तस्वीर पेश करे थो। मुख़्तियार साहिब जी ॿी कहाणी आहे एजेंडा। हीअ कहाणी पिणु समाज खे कीअं हुजणु घुरिजे वारे फ़िक्र ते लिखियलु आहे। कहाणीअ में नौजवाननि जो डॉक्टर थियण वारो जुनून ॾेखारियलु आहे।
जेको हक़ीक़त पिणु आहे। ऐं केतिरा ई नौजवान डॉक्टरीअ में दाख़िला न मिलण सबबि दिलि शिकस्ता थी ख़ुदिकुशियूं करे रहिया आहिनि। पर हिन कहाणीअ में अहिड़नि नौजवाननि जे लाइ हिकु वाट मौजूदु आहे। कहाणीअ जी पुॼाणी हिन रीति आहे। बाबा, मतिलबु नौजवाननि लाइ ईंदड़ वक़्त जी एजेंडा डॉक्टर इंजीनियर न पर सभिनी कोर्स जे अंदाज़ में चयो। सेंट्रल सुपीरियर सर्विसिस CSS कहाणी एजेंडा। मुख़्तियार चने जूं कुझु कहाणियूं समाज में छा थी चुको आहे वारे सवाल ते पिणु लिखियल आहिनि। मिसाल तौरु कहाणी हाणे तव्हांखे इहो ई मिलंदो में सिंध ख़ासि तौर ते ख़ैरपुर जी सनअत जे ज़वाल जा कारण ॿुधाया विया आहिनि। उहा हक़ीक़त आहे त ख़ैरपुर विरहाङे खां अॻु हिकु वॾी सनअती रियासत हुई, पर विरहाङे खां पोइ हुकूमत जी ग़लति पॉलिसियुनि ऐं मज़दूर यूनियन जी ग़लति इस्तेमाल सबबि ख़ैरपुर जो सनअती ज़ोन तबाह थी वियो। कहाणीअ में लिखियलु आहे त घणो परते बि न, लॻभॻि मुनी सदी अॻु टालपुरनि जे साहिबीअ में ख़ैरपुर सनअत जे हवाले सां ॾेसावर में मशहूरु हूंदो हो। उन वक़्तु ख़ैरपुर में 100 खां मथे नंढियूं वॾियूं इंडस्ट्रियूं हुयूं। उन वक़्तु ख़ैरपुर जे काटन जे कपिड़नि जूं मिलूं, पेपर मिल, माचिस फैक्ट्री, जंडरीअ जो कमु, खेस ॾाढा मशहूरु आहे। बनारस कॉलोनीअ में सिल्क जो कपिड़ो रुगो ख़ैरपुर में ठहंदो हो। ख़ैरपुर में मलमल जो कपिड़ो ठहंदो हो। तारीख़ में अचे थो त एतिरो नरम, मुलायम ऐं पाइदार हूंदो हो, मिस्र में अहरामनि खे पिणु वेढ़ियो वेंदो हो। हिन कहाणीअ जो मरकज़ी किरदारु मेहरान ख़ान सिंध में सनअत जे ज़वाल जा सबब ऐं उन जा हल जे उनवान ते थीसिस लिखे थो ऐं हू ख़ैरपुर टेक्सटाइल मिल जे अॻूणे मैनेजर अली ज़ैदीअ खां इंटरव्यू करे थो, जेको ख़ैरपुर जी सनअत जे तबाहीअ जा कारण ॿुधाईंदे चवे थो, जेतोणीकि सनअतुनि जी तबाहीअ पोयां काफ़ी कारण आहिनि, वॾो सबबु 70 वारे ॾहाके में रोटी कपिड़ा और मकान जे नारे हेठि प्राइवेट मिल्कियतुनि खे ख़ानगाहे सरकारी तहवील में वरितो वियो। उन ॾींहुं ख़ैरपुर त छा पर पूरे मुल्क जी सनअत, ज़राअत मतिलबु पूरी मईशत जी चेल चिॿी थी पई हुई। ख़ानगाइण जे ख़ौफ़ खां केतिरियूं मिलूं फैसलाबाद, कराची ऐं ॿियनि वॾनि शहरनि ॾांहुं मुंतक़िल करे विया हुआ। केतिरा त मुर्गो मुल्क छॾे भॼी विया हुआ। मथां अमन अमान जी ख़राबी, ज़राअत जो ज़वाल, सुठो मार्केट न हुजणु, पोरियत यूनियननि जी हद खां वधीक बदमस्ती बि हुई। सियासी पार्टियुनि जे सरपरस्ती करे पोरियत यूनियनूं काफ़ी मज़बूत थी चुकियूं हुयूं। हर ईंदड़ ॾींहुं मज़दूरनि जूं हड़तालूं हूंदियूं हुयूं, झेड़ा थींदा रहंदा हुआ, जंहिं करे मिलूं केतिरनि ॾींहंनि ताईं बंदि थी वेंदियूं हुयूं। हीअ कहाणी तारीख़ जे अहम अलमे तां परदो खणे थी। पीर परस्ती सिंध में हिकु नासूर जी सूरत अख़्तियार करे वई आहे। लॻभॻि सभिनी वॾनि कहाणीकारनि उन मौज़ूअ ते लिखियो आहे। हर कहाणीकार जी ट्रीटमेंट अलॻि आहे। जमाल अबड़े जी शाह जो फर, महता महबूब जी कहाणी छांव, नूरुलहुदा शाह जूं मुख़्तलिफ़ कहाणियूं, डॉक्टर एजाज़ समे जी उठ लेटाइणो आहे ऐं ॿियूं केतिरियूं ई कहाणियूं कंहिं न कंहिं तरीक़े सां शाहाणी कल्चर जी लाख लाहिनि थियूं। मुख़्तार जूं 2 कहाणियूं शलवार ऐं मूमल पिणु पीर परस्तीअ ते सख़्तु तनक़ीद कनि थियूं। कहाणी मूमल जो मरकज़ी किरदारु मूमल नाले नौजवान छोकिरीअ जो आहे, जेका बेऔलाद आहे ऐं खेसि सहुरो पीराणी दरगाह ते राति रहाए मुर्शिद जी दुआ सां उमेद भरी कराए अचे थो। मूमल जी ससु खे उहे ॾींहं यादि अचनि था जॾहिं उहा बेऔलाद हुई ऐं खेसि पिणु दरगाह ते हाज़िरी भराई वई हुई, जंहिंखां पोइ उमेद सां थी हुई। कहाणीअ जी पुॼाणी हिननि जुमिलनि ते थिए थी। झटके सां मूमल जो झुकियल कंधु मथे खजी वञे थो। हिन जी ससु जूं नज़रूं पेरनि में झुकियल हुयूं। कहाणी शलवार जो पस मंज़र तोड़े जो सियासत आहे, जंहिंमें पैसनि एवज़ पीर हिकु ग़ैर माक़ूल माण्हूअ खे वोट कराए थो। पर कहाणीअ जो ॿियो पासो हिन रीति आहे। सुबुह सां डॉक्टर भूरल समेत सभु चङा उताक जी अङण ते मौजूदु हुआ। कलात्रे दीनल जंहिं इलेक्शन जी शुरूआति पीर गंबल ते दुआ सां कई हुई, उहा हमेशह खटी हुई। अॼु बि कलात्री दीनल उन अक़ीदे सां साथियुनि समेत पीर गंबल जे दरगाह ते आयो हो। दरगाह ते मुकमिल ख़ामोशी छायल हुई। मक़बरे में माई राणी पीर पंजल जे पिड़नि ते हथ घुमाईंदे चपनि में मुश्कंदे चई रही हुई, मुंहिंजा कानी करामती मुर्शिद हाणे केॾा ॻाढ़ा सावा पड़ पायूं आराम सां सुतो पियो आहीं।
ॾाॾी चवंदी हुई, जरे त दुआ सॻे लाइ आयल सुहिणी छोकिरी आई नाहे ऐं दसी नाहे। शलवार लाहिण में देरि ई न कंदो। हिन कहाणीअ में पीराणे सियासत तां पर्दो खयो वियो आहे। मुख़्तार चंद ऐं साहब जो तालुक गॾेजीअ सां आहे, जेको राणीपुर खां को खन जे फ़ासिले ते आहे। राणीपुर पीरनि जो गढ़ आहे। उते यकीनन के सुठा पीर बि हूंदा, पर फ़ातिमा फुरड़ो केस बि राणीपुर में ई थियो। मुख़्तार साहब जे अदबी जुरत खे सलाम आहे। कहाणी लहंदड़ सिज जो मंज़र हिकु अहिड़ी औरत जी कहाणी आहे जेके जवानीअ में भरपूर मज़ा माणे थी। शादीअ लाइ आयल हज़ारे आछूं थुॾे छॾे थी, पर जॾहिं खां उस जवानी हली थी वञे त हूअ हिकिड़े हजम सां शादी करण लाइ तयारु थी वञे थी। हजम जी शख़्सियत कहाणीअ में हिन तरह बयानु कयल आहे। उहो दरवाज़े जे तरफ़ वधे थी, साम्हूं अलण हजम वाछूं फाड़े खिली रहियो। खिलण सबबि हुन जूं मुछूं अरबी अखर जे शद जियां लॻी रहियूं हुयूं। संदसि ॻाढ़े पान वारे वात में बीठल ॾंदनि जे फ़ौज जा सिपाही पान ऐं नसवार हथां शिकस्त खाई चुका हुआ। संदसि वार कलराठी ज़मीन में फुटल फसल जियां लॻी रहिया हुआ। ॿिए पासे हिन औरत जी जवानीअ जी तस्वीर हिन रीति आहे। माण्हुनि जूं नज़रूं हिन जे जवानीअ सां बिगल जिस्म ते ॼमियल हूंदियूं हुयूं ऐं हिन जूं ॻाढ़नि सावनि नोटनि ते मलाई जहिड़ी ख़ुशबू सां वासियल सिडोल जिस्म, जंहिंखे हर को चटण जी आस लॻायो वेठो हूंदो। वितर जो उहा लिचिकणी चेल खे मोड़ो ॾेई हलंदी हुई त ॾिसंदड़नि जे जिस्मनि में क़यामत बर्पा थी वेंदी हुई। उन में हिन खे एॾो त सुकून ऐं राहत महसूसु थींदी हुई जो हूअ ॿियनि खे तड़पंदे ॾिसी ख़ुशीअ में वॾा वॾा टहक ॾींदी हुई। हिन कहाणीअ में समाज जी मख़सूस तबिके जी तस्वीर आहे, जंहिंमें हिकु कर्ब आहे, तकलीफ़ आहे ऐं ईज़ा आहे। पंहिंजे पर में हीअ बि हिकु मुनफ़रिद कहाणी आहे। हीअ हिकु नौजवान जोड़े जी कहाणी आहे जेके यूनिवर्सिटीअ वारनि ॾींहंनि में प्यारु कनि था ऐं वक़्त सां गॾु मुल्क बर्तानिया वञी PhD करे थी ऐं ॾाहर लेक्चरार थी वञे थो। मुल्क वापसि अची ॾाहर सां मिले थी ऐं सिंधु दरिया जे सोकड़े खे हिननि लफ़्ज़नि में बयानु करे थी। किथे आहे पंहिंजो सिंधु, काॾे वयूं उहे छिछोरियूं चोलियूं जेके सारो साल किनारनि सां रांदियूं कंदियूं हुयूं, मज़ाक़ूं कंदियूं हुयूं, पाण में टकराइजी हंबोछियूं हणंदियूं हुयूं, दहशत पैदा कंदियूं हुयूं, दरिया सां झेड़ींदड़ मुहाणनि खे किनारनि ॾांहुं वापसि वञण ते मजबूर कंदियूं हुयूं। लेखकनि खे पंहिंजे लिखणनि में तशबीहुनि तौरु लिखण ते मजबूर कंदियूं हुयूं। नौजवाननि में अरडाई ऐं अॻिते वधण जी सख ॾींदियूं हुयूं। अखि खुटण ताईं पाणी ई पाणी हूंदो। हिन जी बाझ सां सुख ऐं सलामती हूंदी हुई। हीअ कहाणी उन नौजवाननि जी कहाणी आहे जेके पंहिंजी सुखी ज़िंदगीअ सां गॾु सिंध सां बि प्यारु कनि था ऐं धरतीअ जो दर्द महसूसु कनि था। अहिड़ी रीति मुख़्तार चन्ने जूं लिखियल ॿियूं कहाणियूं बि इंतिहाई अहम आहिनि। हू पंहिंजनि कहाणियुनि में समाज जी तस्वीर पेश करे थो। संदसि कहाणियुनि जी ॿोली नसीम खरल जी कहाणियुनि जी ॿोलीअ सां कुल्हो हणे थी। हूअं बि मुख़्तार साहब नसीम खरल जो पाड़ेसरी आहे ऐं कहाणियुनि में मूंखे नसीम खरल जो ख़ूबसूरत तसलसुल लॻी रहियो आहे। डॉक्टर शेर मेहराणी, कराची यूनिवर्सिटी, 29 मार्च 2024 ईस्वी।